बबिया के आज अन्नप्राशन तो हिंदी में कहा जाला, हमके भोजपुरी में मुँह जुठी कहा जाला। मुँह जुठी के दिन देखी भाई हमनियों के बुचिया के कह लिया तो ऐसे तो मौसी लागब जाए के फुआ लागब जा पता नहीं कौन रिश्ता धरी हमनी के मौसी देखा नेक बचावे के चक्कर में मौसी लगा देती। अगर यही जगह पर हम फुआ रहती तो क्या कहती अपना भौजी से, खैर अब हमरा के मौसी बना के जौनो बचल कचल नेक रहे छुटवा देती कि भौजी लाजो ना लागेला नजरिया भौजी लाजो ना लागेला नजरिया भौजी 10 रुपया भौजी 10 रुपया लबरिया भौजी लाजो ना लागेला नजरिया भौजी लाजो ना लागेला नजरिया भौजी 10 रुपया लबरिया भौजी 10 रुपया लबरिया तब शिकायत करके कहतरी मामा कमाले बबुआ के नाना कमाले मामा कमाले बबुआ के नाना कमाले तोर भइल कौआ सहरिया में तोर भइल कौआ सहरिया भौजी 10
अभी यूट्यूब वाले भैया के डिमांड है जन होली के हमनी के दोनों गीत आइल बा।